अस्सलामुअलैकुम दोस्तों। अॼु मां तव्हां दोस्तनि लाइ हिकिड़ी अहिड़ी जाइ ते वीडियो भरियो आहे जेका तमामु ख़ूबसूरत आहे, जेका मुंहिंजी दिलि खे तमामु वणी ऐं इन हद ताईं वणी जो मूंखे महसूसु थियो त मां हिन जॻह जो सहर मूं ते तारी थिए थो। काफ़ी टाइम मां उते वेठुमि, काफ़ी वक़्तु वेठुमि ऐं हिन जॻह खे ॾिसंदो रहियुमि। हिन जी ख़ूबसूरती खे मां ॾिसंदो वियुमि, हिन जे पैटर्न्स खे मां ॾिसंदो वियुमि। तव्हां ॾिसंदो ही पैटर्न्स कंहिं माण्हू न घड़िया आहिनि, कंहिं इंसान ज़ात न घड़िया आहिनि, पर ही बरसाती पाणी जो हिकिड़ो नालो आहे। उन बरसाती पाणी जे करे ही पैटर्न पाण ई ठहंदा विया ऐं ही तव्हां ॾिसो पिया ही पैटर्न। ऐं ही हिकिड़ी नंढड़ी ख़ूबसूरत माखी जी मख वांगुरु मख आहे जेका कटींदी बिल्कुलु बि न आहे, जंहिंखे लाइ डिटर्जेंट जी का ज़रूरत न आहे। ऐं अॻिते मां तव्हांखे ही ॿुधाईंदो थो हलां त ही ॾिसो, ही पहाड़ आहे जंहिंखे पाणी पंहिंजे वहकिरे सां कटियो आहे ऐं अहिड़ी ख़ूबसूरत शकिल ॾिनी आहे। हिनखे ॾिसंदा वञो दोस्तो। ऐं मां तव्हांखे गुज़ारिश कंदुसि त वीडियो ॾिसण सां गॾु मुंहिंजी हिन वीडियो खे लाइक ज़रूरु कजो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं कमेंट ज़रूरु कजो ऐं मूंखे जीअं ख़बर पइजी सघे त तव्हांखे मुंहिंजो वीडियो पसंदि आयो आहे। उन खां अलावा मूंखे सलाह ज़रूरु ॾींदा, मूंखे सजेशन ज़रूरु ॾींदा त मां कहिड़े क़िस्म जा वीडियो तव्हांजे लाइ जेको आहे ठाहे करे ऐं तयारु करे मोकिले ॾियां। तव्हां दोस्तनि जो तमामु थोराइते रहंदुमि इन्हनि कमनि जे लाइ, वॾी महिरबानी। ऐं हीअ तव्हां ॾिसो था पिया, हिन खे गॾोगॾु हिन जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदो वञां। हीअ तव्हां ॾिसो था, हिन में तमामु ख़ूबसूरत पैटर्न्स ठहियल आहिनि। ही पथर ॾिसंदा वञो त ही पथर ॿुधाईंदो न, ही सैंड स्टोन टाइप आहे। ही नंढड़ो बूटो, ज़िंदगी किथां बि पंहिंजो रस्तो ॻोल्हे निकिरंदी आहे। ही नंढड़ो बूटड़ो उन जो मिसाल आहे त ज़िंदगी खे थोरी जाइ मिले पाण ई निकिरी ईंदी आहे। ही पहाड़ आहे, पहाड़ जे मथां ही बूटो निकितल आहे। ही बूटो तव्हांखे नज़र ईंदो हूंदो, तमामु नंढड़ो बूटो, तक़रीबन 1.5 इंच जो। कद जे हिसाब सां ही मैच्योर थी वञे त 6 खां 8 इंच हिन जो कद रहे थो। ही नंढड़ो कैचमेंट एरिया जंहिंमें बरसाती पाणी अची जमा थियल आहे, ताज़ो ई बरसाति थियल आहे तक़रीबन 2 ॾींहं अॻु में। उन बरसाति जे पाणी जे करे हिते अची पाणी जमा थियल आहे, जिते पखी पखियुण अची करे पाणी पीअनि था। ही तव्हां ॾिसो था, ही ख़ूबसूरत जाइ, ही तमामु हिकिड़ी सुहिणी कुदरती जाइ ठहियल आहे। ऐं हिन में जेके पैटर्न्स ठहियल आहिनि बिल्कुलु कुदरती, तमामु सुहिणा पैटर्न्स ठहियल आहिनि। ही पाणी तमामु थोरो आहे, पर हिन खां हेठि जेकॾहिं ॾिसंदासीं त उते बि पाणी जमा थियल आहे। ही पहाड़ आहे, हिते पथर आहे, सैंड स्टोन आहे, ऐं हेठि जेकॾहिं ॾिसंदासीं त उते वारी आहे, जेको मां तव्हांखे शुरू में ॾेखारे चुको आहियां। अॻिते हली मां तव्हांखे ॾेखारियां थो। ऐं ही तव्हां ॾिसो, ही पहाड़, ही ख़ूबसूरत पैटर्न जंहिंखे ॾिसी करे दिलि बार बार चवंदी त माण्हू हिते अचे, इन्हनि खे ॾिसे ऐं कुदरत जे नज़ारनि जी तारीफ़ करे। ही साम्हूं तव्हांखे वण नज़र ईंदा, खबड़ जा वण आहिनि, कंडी जा ऐं बबुर जा, ॿेर जा। ऐं इहे ई शयूं जेके आहिनि न हिते थियनि थियूं हिन इलाइक़े में। इहे वॾा वण जेकॾहिं खणी चऊं त इहे ई वण थियनि था। ही जेको पाणी आहे, जेको मां तव्हांखे हींअर ॿुधायो त पाणी हेठि हिकिड़ो कैचमेंट एरिया आहे ऐं हितां नथा वञी सघूं। ॿिए पासे खां अगरि नाले में फिरी अचूं त वञी सघूं था, हितां हिन जे लाइ रस्तो न आहे, छो त पाणी जेको आहे हिन जबल खे कटे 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 ऐं उतां हिकिड़ी लाही ठाहे छॾी आहे, जंहिंमां सिर्फ़ु माण्हू मथे अचण लाइ बि कंहिंजे सहारे जी ज़रूरत पवंदी, लही त नथो सघे। ऐं ही तव्हां पैटर्न ॾिसो था। ही अॻिते हली मां तव्हांखे अहिड़ी जाइ ॾेखारींदुमि जितां ही जबल, जितां पाणी जे किरण जे करे ज़मीन में हिकिड़ा खूहनुमा सोराख़ ठहियल आहिनि। ज़मीन मां चवां थो, बहरहाल ही त माना सैंड स्टोन आहे, पहाड़ आहे, उन पहाड़ में सोराख़ ठहियल आहिनि। ॿियो हिननि पहाड़नि जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ही पहाड़ सैंड स्टोन आहिनि, जीअं अॻु में मूं तव्हांखे ॿुधायो। ही सैंड स्टोन आहिनि, ही जेके आहिनि लाइम स्टोन कोन आहिनि, जीअं रोड़ी जे पहाड़नि में आहिनि। रोड़ी में तव्हां ॾिसंदा, सक्कर में ॾिसंदा, या ख़ैरपुर जे इलाइक़नि में कोट बंगले खां, कोट जी खां, या उन खां अलावा
चूंडके जे भरिसां जेके पहाड़ ठहियल आहिनि उहे पहाड़ तव्हांखे लाइम स्टोन नज़र ईंदा, हिते तव्हांखे सैंड स्टोन नज़र ईंदो। किथे किथे लाइम स्टोन बि आहे, जीअं जेकॾहिं मथे अल्टीट्यूड ते असां मथां ते हलिया था वञूं कीरथर जे जाबलू सिलसिले ॾांहुं, त उते तव्हांखे इहे जेके आहिनि लाइम स्टोन नज़र ईंदी। पर हिन जाइ ते जेके करंटली मां हिते मौजूदु आहियां, हीअ पहाड़ या त मिटी जा पहाड़ आहिनि या लाइम स्टोन जा पहाड़ आहिनि। ऐं हीअ हेठि ॾिसो, जेको पाणी किरण जे करे, जेको मुसलसल पाणी किरंदो रहियो, त उन पाणी जे किरण जे करे हिते जबल कटिजी वियो ऐं उन जे विच में हिकिड़ो अहिड़ो ख़ूबसूरत पैटर्न, अहिड़ो ख़ूबसूरत डिज़ाइन ठही वियो जेको माना अखियुनि खे राहत थो बख़्शे। ऐं हीअ शयूं जेके आहिनि बिल्कुलु ॾिसण जहिड़ियूं आहिनि, मां तव्हां दोस्तनि लाइ रिकॉर्ड कयूं आहिनि। तव्हां ॾिसो बि, लाइक बि कयो, शेयर बि कयो। ऐं हीअ पहाड़ जेको हिकिड़े वॾे अरसे खां, हज़ारनि सदियुनि सालनि जे मुसाफ़त खां पोइ, हज़ारनि सदियुनि सालनि जे हिकिड़े एवोल्यूशन खां पोइ, हिकिड़े इर्तिका खां पोइ हीअ पहाड़, इर्तिका न चवंदुमि छो त हीअ हिकिड़ी जोग्राफिकल चेंजिस आहिनि, टोपोग्राफिक चेंजिस आहिनि जेके पाणी जे वहकरे सां आयूं आहिनि। इर्तिका त हिकिड़ो ॿियो कॉन्सेप्ट आहे। मां हिन लाइ हीअ तव्हां पहाड़ ॾिसंदा वञो, हिननि पहाड़नि ते तव्हांखे हीअ साम्हूं तव्हां पहाड़ ॾिसो था पिया त कहिड़े क़िस्म जो पहाड़ आहे। हिते हलण लाइ बि विख संभाले हलणो थो पए, छो त हिते गोल पथर मौजूदु आहिनि। गोल पथर जे मथां पेर अची वञे त माण्हू हुन सां तिरकी सघे थो ऐं हेठि थिड़ी करे किरी बि सघे थो। ऐं हीअ हिकिड़ो ॿूटो आहे जेको कीरथर में आम जाम थिए थो। हीअ बबुर ऐं कंडीअ जा वण आहिनि, हीअ जेके हेठि मां मथां अची वियो आहियां, हीअ तव्हांखे ॾेखारियां थो पियो। ऐं हीअ हिकिड़ो नंढड़ो पहाड़ जो टुकर आहे जेको शायदि कंहिं वक़्तु में जुदा थियण वारो आहे। आख़िर में मां तव्हांखे ज़रूरु चवंदुमि त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं लाइक ऐं शेयर कजो। वॾी महिरबानी दोस्तो मुंहिंजो वीडियो ॾिसण लाइ।